नाज़रीन ख़बर शामिल कयूं था ठारू शाह खां साकिब मस्तोई दिले पोटा भरसा पवर बिरादरी जे बिन धुरिन में झीरो जॾहिं त अब्दुर्रहीम पवर मीडिया सां ॻाल्हाईंदे ॿुधायो त असांजो चाचो एसएचओ इमदाद अली पवर ऐं महबूब अली पवर पुलिस जे ज़ोर ते असां सां नाइंसाफ़ी करे रहिया आहिनि। जॾहिं त अॼु असां पंहिंजी ज़मीन ते ट्रैक्टर हलाए रहिया हुआसीं त असांखे अची धमकियूं ॾिनई त मां अव्हांखे हितां बदिराए दादू थाणे ते खणाए वञी कुटराईंदुसि जिते मुंहिंजी ड्यूटी आहे। जॾहिं त हिन पुलिस जे ज़ोर ते राति जो हिन अॾु खे ड्राहे पंहिंजी मर्ज़ी ते हिन नई अॾु कढी अथसि। असां वसवारनि ऐं आईजी सिंध खां अपील था कयूं त महिरबानी करे असां सां इंसाफ़ कयो वञे, न त ॿी सूरत में असां कोर्ट जो दर खड़काईंदासीं। उनखे बि न मञी हाणे असांखे ट्रैक्टर ॿाहिरि आयो त जीअं आयो करे खां तीअं हुन ॿनीअ में हिन में बि न हे निशाना बनो हिन ते फसी विया। असां हुन में ते ट्रैक्टर ॿाहिरि आयोसीं त अचे उते बि ॾंडो हथ में जीअं आयो हू चए त मां आहियां एसएचओ उनजे पावर जे ज़ोर ते मां हिकिड़ो जीअं आयो मूंसां अची विड़ियो मूंखे लख ऐं खड़ा धड़ा ऐं मथे में की मां वञा थो, मां हर मां वठी थो अचां, हथियार बि खणी थो अचां, तव्हांखे जेको आहे सो न छॾींदुसि मारींदुसि हे कंदुसि। पोइ ॿियो हलियो पोइ असां अची ऐं हिते मां बि चयो हर मां जेको आहियां वरी वियो अची हथियार ॿथियार खणी अचां थो वरी हो पोइ गाॾू खे वठी आयो ऐं इसरार इमदाद ऐं ककू महबूब पोइ आयो हिते झेड़े करण लाइ विड़ियो असां सां आहियां। मां तव्हांखे पुलिस जे ज़ोर ते आहियां, पुलिस माण्हू फ़ोन कया ऐं वरी बि चए थो दाबा जेतिरो असांखे ख़ौफ़ आहे चए थो मारींदोसां।